झन आली बहुत जोश उत्साह में जंगल भद्रा होई के आली। ढेर दूर है, 6-7 घंटा लगलक। तो डहार में गोटे बड़े जबर भूत सुइत दे रहे। बूढ़ा भूत जंगल में डहार माझे निचत कोनो फिकिर नहीं, आराम से सुई थे। बोले हमरे गाड़ी ठोड़ुआ ली। तले पूछली, अरे तोर तो यहाँ सुते कर काम ना के ना लगे, तोर तो दुनिया के भोकुआ बनाए कर काम है के कहे ते सुता थीस। ऊ कहलाक मोर काम के तो है मान सम्मान कर दिया थे। झगड़ा झाटी हिसगा पटका माते चीते एहे ख्रिस्तान मन तो कर दिया थे, मोर तो कोनो कामे नहीं होते। वह मन कर देते हैं खान मैं आराम से सुता थो कारो कुमन। इसे नु बूढ़ा भूत को मोके बतालाक और मोके पूछला खोले रौरे कहाँ जाती। मैं कहलो गायबिरा केर 100 साल केर जुबली मनाए जातो। उतानी चमक गेला, ए बाप रे गायबिरा केर 100 साल केर जुबली मनाए जातीस। हले तो गायबिरा में नया जीवन नया उत्साह शुरू हुई। ईमान तो मोके और यह लेके आराम करे नी देवें। सैता वो भूत बुढ़ा कर ई लेखे भयंकर डर है, मगर हमरे ओहे पुरना चाल के यदि चालब हले वो भूत बूढ़ा और सुतले रही, उकर काम के हमरे कर दो सेकर से।